अस्सलाम वालेकुम नाज़रीन। अज जी हिन वीडियो में आऊं तव्हांखे सिंध जो फनकार मुमताज molai जे बारे में ॿुधाईंदसि। नाज़रीन, मुमताज molai सिंध जो न पर पूरे पाकिस्तान जो एक बेहतरीन शायर ऐं गुलकार आहे। इन जा चाहण वारा इनके किंग ऑफ सिंध जे नाले सां सुञाणींदा आहिनि। मुमताज molai जो असल नालो मुमताज अली चांडियो आहे। इहो 1980 में सिंध जे तारीख़ी शहर खैरपुर में जन्म वरितो। हिन जो तहलक चांडियो बिरादरी सां आहे। मुमताज molai एक गरीब खानदान में जन्म वरितो, जंहिं करे हिन जी ज़िंदगी शुरुआती टाइम में काफ़ी ग़ुर्बत में गुज़ारी। मुमताज molai नंढपण में हिक दर्ज की दुकान ते कम कंदो हो, जंहिं तां हिनके हिक ॾींहं में 20 रुपया मिलंदा हुआ। मुमताज molai के शायरी जो नंढपण खां ई शौक़ हो। मुमताज molai जा हालात तमामु तंग हूंदा हुआ, जंहिं करे हूअ कामयाबी खां महरूम रहियो। हिन ख़ासि करे तइलीम हासिल बि न कई। तइलीम हासिल करण वक़्तु ज़मीन वग़ैरह ते कमु कंदो हो। मुमताज molai 2008 में सऊदी अरब में हलियो वियो, जिते हू ड्राइविंग जो कमु कंदो हो।